अस्सलाम वालेकुम दोस्तों, छा हाल आहे? उम्मीद आहे तव्हां सभु ठीकु ठाक हूंदव। अॼु असां पढ़ंदासीं क्लास 9th जो चैप्टर नंबर 4 द ग्रेट विजनरीज़। उनजो असां हीउ चैप्टर काफ़ी वॾो हो, हिन जे करे हिन चैप्टर खे असां ॿिनि हिसनि में विरायोसीं। हिन जो असां पहिरियों लेक्चर पढ़ी चुका आहियूं, जंहिंमें असां 4 पैराग्राफ पढ़ियासीं। बाक़ी 4 पैराग्राफ रहियल आहिनि जेके असां हिन लेक्चर में पढ़ंदासीं। शुरू कयूं था पंहिंजो अॼु जो लेक्चर। हाणे हुमा थी ईमेल मोकिले लुबना ॾांहुं, फ़रहीन ॾांहुं ऐं ताहिरा ॾांहुं। सब्जेक्ट आहे पर्सनालिटी एंड अचीवमेंट्स ऑफ जिन्ना, जिन्ना जा कारनामा ऐं शख़्सियत। थैंक यू फ़रहीन, वी विल डेफिनेटली एड दिस नाउ। हियर इज़ द विजन दैट द क़ाइद आज़म हैड फॉर पाकिस्तान। महिरबानी फ़रहीन, असीं बिल्कुलु शामिलु कंदासीं हिन खे, ज़रूरु शामिलु कंदासीं हिन खे। हाणे हिते आहे तसव्वुर जेको क़ाइद आज़म जो हुयो पाकिस्तान जे लाइ। इंस्पायरेशन फॉर पाकिस्तान, पाकिस्तान जे लाइ उम्मीदूं। क़ाइद आज़म इन्विशनड पाकिस्तान एज़ अ नेशनल स्टेट इंश्योरिंग आल इक्वल राइट्स फॉर आल सिटीजन्स ऑफ पाकिस्तान। क़ाइद आज़म तसव्वुर कयो हो पाकिस्तान जो हिकु अहिड़ी रियासत जंहिंमें पाकिस्तान जे समूरनि शहरनि जे बराबरि हक़नि खे यकीनी बणायो वञे। ऑन August 11, 1947, the Qaid Azam on his election as the first president of the Constituent Assembly of Pakistan declared 11 अगस्त 1947 में क़ाइद आज़म पाकिस्तान जी असेंबली जी आइन साज़ जो पहिरियों सदर हुअण जी हैसियत में ऐलान कयो, यू आर फ्री, तव्हां आज़ादु आहियो। यू आर फ्री टू गो टू यूअर टेम्पल्स, तव्हां पंहिंजे मंदरनि ॾांहुं वञण लाइ आज़ादु आहियो। यू आर फ्री टू गो टू यूअर मॉस्क्स आर टू एनी अदर प्लेस ऑफ वर्शिप इन दिस स्टेट ऑफ पाकिस्तान। तव्हां आज़ादु आहियो पंहिंजी मस्जिदुनि ॾांहुं वञण जे लाइ या ॿी का बि इबादत वारी जॻह ॾांहुं हिन पाकिस्तान जी रियासत में। वी आर स्टार्टिंग इन द डेज़ when there is no discrimination, no distinction between one community and another। असीं शुरू थी रहिया आहियूं उन्हनि ॾींहंनि में जिते को बि तअसुब न हूंदो, को बि फ़र्क़ु न हूंदो हिकु बिरादरी ऐं ॿी बिरादरीअ जे विच में। We are starting with this fundamental principle that we all are citizens and equal citizens of one state। असीं शुरू थी रहिया आहियूं उन बुनियादी असूल सां त असीं सभु शहरी आहियूं, हिकु रियासत जा ऐं बराबरि शहरी आहियूं। He also wanted Pakistan to be a state where justice and merit prevailed। ही पिणु चाहे पोइ त पाकिस्तान हिकु अहिड़ी रियासत हुजे जिते मेरिट ग़ालिब थिए ऐं इंसाफ़ हुजे। He wanted the people of Pakistan to be united and to work towards making this new country। ही चाहे पोइ त पाकिस्तान जा माण्हू मुतहिद थियनि ऐं हिन नए मुल्क खे ठाहिण लाइ कमु कनि। हिकु मिसाली रियासत, एन एग्ज़ेम्पलरी स्टेट, यानी हिकु मिसाली रियासत। ही सेड, हिन चयो, माई गाइडिंग प्रिंसिपल विल बी जस्टिस एंड कंप्लीट इम्पार्शियलिटी एंड आई एम श्योर दैट विथ यूअर सपोर्ट एंड कोऑपरेशन आई कैन लुक फॉरवर्ड टू पाकिस्तान बिकमिंग वन ऑफ द ग्रेटेस्ट नेशंस ऑफ द वर्ल्ड। हिन चयो त मुंहिंजे रहनुमाई जे असूलनि सां इंसाफ़ थींदो ऐं मुकमल बेरियाई थींदी। ऐं हिन चयो त मूंखे पक आहे त तव्हांजे हिमायत, तव्हांजे साथ ऐं तव्हांजे ताउन सां मां ॾिसी सघां थो पाकिस्तान जी क़ौम खे दुनिया जी अज़ीम क़ौमुनि मां हिकु तरक़ी याफ़्ता क़ौम। हिन चयो त मतिलबु जेकॾहिं तव्हां मुंहिंजे रहनुमाई जे असूलनि ते हलंदव त पोइ पाकिस्तान जी क़ौम हिकु सुठी क़ौम बणिजंदी। Alas, afsos, this great leader had to leave this world before he could transform his ideals into practical steps। पर अफ़सोस, ही अज़ीम अॻवान खे हीअ दुनिया छॾणी पई पंहिंजे आदर्शनि खे अमली क़दमनि में तब्दील करे सघण खां अॻु में ई। It is now our responsibility to set the future directions for this great country by implementing the Qaeda's vision of Pakistan। हाणे इहा असांजी ज़िम्मेवारी आहे त हिन अज़ीम मुल्क खे मुस्तक़बिल जी राहुनि ते क़ाइमु कयूं। पाकिस्तान जे लाइ क़ाइद आज़म जी
तस्वर खे लागू कंदे जेको क़ाइद आज़म जो ख़्यालु हुयो पाकिस्तान जे लाइ उन खे लागू कंदे असां हिन मुल्क खे मुस्तक़बिल जी राहनि ते क़ाइमु कयूं। इहा हाणे असांजी ज़िमेवारी आहे। इफ़ वी ट्रूली वांट टू पे होमेज टू अवर ग्रेट कॉज, जेकॾहिं असीं सची में वाक़ई इज़त ॾियणु चाहियूं था असांजे अज़ीम अॻुवान क़ाइद आज़म खे, वी शुड ट्राई एंड डू थिंग्स ही वांटेड अस टू डू एंड नॉट मेयरली प्रेज़ वाट ही डिड। असांखे घुरिजे त असीं उहे शयूं कयूं जेके ही असांजे लाइ करणु चाहे पोइ, ऐं न फ़क़ति रुॻो असांखे हिन जी साराह करणु घुरिजे, हिन जी तारीफ़ करणु घुरिजे। मतिलबु त असां हिन जी तारीफ़ जे बजाए उहे कम कयूं जेके ही न करे सघियो ऐं जेके ही चाहे पोइ असां लाइ करणु। ठीकु आहे। ऑन एवरी इंडिपेंडेंस डे, हर आज़ादी वारे ॾींहं ते, वी शुड थिंक ऑफ वाट वी नीड टू डू टू टेक पाकिस्तान फॉरवर्ड ऑन द वे टू पीस एंड प्रॉस्पेरिटी। हर आज़ादी जे ॾींहं ते असांखे घुरिजे त असां हर आज़ादी वारे ॾींहं ते असांखे सोचणु घुरिजे त असांखे छा करण जी ज़रूरत आहे पाकिस्तान खे अमुन, ख़ुशहाली ऐं तरक़ी जे रस्ते ते वठी वञण जे लाइ। ताहिरा, आई थिंक वी नाउ हैव इनफ इंफॉर्मेशन अबाउट क़ाइद आज़म। ताहिरा, मुंहिंजे ख़्याल मुताबिक़ त हाणे असां वटि काफ़ी मालूमात आहे क़ाइद आज़म बाबति। लेट्स सी वाट लुबना एंड फ़रहीन फाइंड अबाउट अलामा इक़बाल। अॼु त ॾिसूं था त हाणे लुबना ऐं फ़रहीन छा ॻोल्हियो आहे, छा कठे कयो आहे अलामा इक़बाल जे बारे में। We will then meet and decide how to present all this information. पोइ असां मिलंदासीं ऐं उहो फ़ैसिलो कंदासीं त इन सभु मालूमात खे कीअं पेश कजे। बेस्ट विशिज़ हुमा, नेक तमन्नाऊं हुमा खां। हाणे लुबना थी मोकिले हीअ ईमेल फ़रहीन ॾांहुं, हुमा ॾांहुं ऐं ताहिरा ॾांहुं। सब्जेक्ट आहे हिन अलामा इक़बाल, मतिलबु त अलामा इक़बाल जे हिन बारे में ॻाल्हायो वेंदो हिन पैराग्राफ में। डियर फ़रहीन, प्यारी फ़रहीन, नाउ दैट माई कज़न्स वेडिंग इज़ ओवर, हाणे जीअं त मुंहिंजे सोट जी शादी मुकमल थी चुकी आहे, आई हैव मैनेज्ड टू फाइंड द फॉलोइंग इंफॉर्मेशन अबाउट द पोइट ऑफ द ईस्ट। मां बंदोबस्तु कयो आहे हेठि ॾिनल मालूमात ॻोल्हण बाबति ओभर जे शाइर बाबति या मशरिक़ जे शाइर बाबति मां बंदोबस्तु कयो आहे हेठि ॾिनल मालूमात ॻोल्हण जो। पर्सनालिटी एंड अचीवमेंट्स, शख़्सियत ऐं कारनामा। Allama Muhammad Iqbal, the poet of the East, was no doubt a great poet. Allama Muhammad Iqbal ओभर जो शाइर हो ऐं इन में को बि शक न आहे त हीउ हिकिड़ो अज़ीम शाइर हो। बट पोइट्री वॉज़ ओनली वन ऑफ हिज मैनी अकम्पलिशमेंट्स, पर हुन जी केतिरनि ई कारनामनि मां शाइरी बि हिकु वॾो कारनामो हुई। He began his professional career as a professor of Arabic at Oriental College, Lahore, after doing his MA in 1899. हिन शुरू कयो पंहिंजो पेशावराना मुस्तक़बिल ओरिएंटल कॉलेज लाहौर में अरबी जे प्रोफेसर जी हैसियत सां 1899 में MA करण खां पोइ। In 1905, he went to London to study law and received a law degree. 1905 में ही लंडन वियो लॉ पढ़ण लाइ ऐं हासिलु कयईं लॉ जी डिग्री। ही thus became a barrister by profession। ही अहिड़ी तरह हिकिड़ो बैरिस्टर थियो पेशे जे लिहाज़ खां। बट दिस डज़ नॉट मीन दैट ही गेव अप एवरीथिंग एल्स, पर उन जो उहो मतिलबु न आहे त हिन बाक़ी हर कशें छॾे ॾिनी। This versatile person continues his quest for knowledge in various fields, and in 1908 he was awarded a PhD degree by the Munich University in Germany। हिन हरफन मौला शख़्स पंहिंजी तलाश जारी रखी मुख़्तलिफ़ शोबनि में ॼाण बाबति ऐं 1908 में म्यूनिक यूनिवर्सिटी हिन खे एवॉर्ड ॾिनो PhD डिग्री जो जर्मनी में फॉर हिज वर्क ऑन द पर्शियन फ़िलासफ़ी ते हिन जे कम जे करे। दैट इज़ वाई ही इज़ आल्सो नोन एज़ डॉक्टर मोहम्मद इक़बाल। उन जे लाइ ई हिन खे डॉक्टर मोहम्मद इक़बाल चयो वेंदो आहे। छा जे लाइ चयो वेंदो अथसि त हिन खे PhD डिग्री मिली। रिगार्ड्स लुबना, हीअ ईमेल मोकिली लुबना। हाणे
फ़रहीन थी ईमेल मोकिले हुमा ॾांहुं, ताहिरा ॾांहुं ऐं लुबना ॾांहुं। सब्जेक्ट आहे अलामा इक़बाल। थैंक्स लुबना, महिरबानी लुबना। हेयर्स द इंफॉर्मेशन दैट आई हैव फाउंड। हिते आहे मालूमात जेका मां ॻोल्ही आहे। पॉलिटिकल एक्यूमिन एंड कंट्रीब्यूशन, सियासी क़ाबिलियत ऐं शराकत। अलामा इक़बाल आल्सो टुक एन एक्टिव पार्ट इन politics and worked for the cause of the Muslims of South Asia. अलामा इक़बाल पिणु भरपूर हिस्सो वरितो सियासत में ऐं ॾखिण एशिया जे मुस्लमाननि जे लाइ कमु कयो। ही वॉज इलेक्टेड एज अ मेंबर ऑफ द पंजाब लेजिस्लेटिव काउंसिल इन 1926, अ पोस्ट ही हेल्ड टिल 1929। ही पिणु पंजाब लेजिस्लेटिव काउंसिल जी मेंबर जी हैसियत में चूंडियो वियो 1926 में ऐं उहा पोस्ट हुनजी रही 1929 ताईं, मतिलबु त 3 साल उहा पोस्ट रहियसि। बाय देन उनखां पोइ ही हैड बिकम डीपली इन्वॉल्वड विद द मुस्लिम लीग एक्टिविटीज़। ही गहराईअ सां मशगूल थी वियो मुस्लिम लीग जी एक्टिविटीज़ में, सरगर्मियुनि में, ड्यू टू हिज कमिटमेंट टू द काज़ ऑफ मुस्लिम्स राइट्स इन इंडिया। इंडिया में मुस्लमाननि जे हक़नि जे हिन जे अज़म जे करे ही वॉज सून इलेक्टेड एज द प्रेसिडेंट ऑफ द पंजाब ब्रांच ऑफ द ऑल इंडिया मुस्लिम लीग, अ पोस्ट ही हेल्ड टिल द टाइम ऑफ हिज डेथ। ही जल्द ई समूरी इंडिया मुस्लिम लीग जी पंजाब जी ब्रांच जो सदर जी हैसियत सां चूंडियो वियो ऐं हुनजी उहा पोस्ट रही हुनजे मरण वक़्त ताईं। One of Iqbal's biggest political contribution is his Allahabad address, which he delivered in 1930. हिकु वॾे में वॾो सियासी शराकत मां हिकु वॾे में वॾी शराकत आहे अलामा इक़बाल जी, उहा आहे उनजो अलाहाबाद वारो खिताब जेको हुन ॾिनो 1930 में, when he praised over the Allahabad meeting of the All India Muslim League, जॾहिं हुन प्रेसिडेंट कई, मतिलबु त जॾहिं हुन अलाहाबाद वारी मीटिंग में समूरी इंडिया मुस्लिम लीग जी सिदारत कई। इट वॉज ऑन दिस हिस्टोरिक ओकेशन दैट ही मेड अ डेफिनेट डिमांड फॉर अ सेपरेट मुस्लिम स्टेट इन साउथ एशिया। ऐं इहो ई तारीख़ी वाक़ियो हो जॾहिं हुन ॾखिण एशिया जे मुस्लमाननि जे लाइ हिकु अलॻि रियासत जो मुतालबो कयो हुयो, सम्झव। In his presidential address, हिन पंहिंजे सिदारती खिताब में डॉक्टर इक़बाल चयो, इंडिया इज़ अ कॉन्टिनेंट ऑफ ह्यूमन ग्रुप्स बिलोंगिंग टू डिफरेंट रेसिस, स्पीकिंग डिफरेंट लैंग्वेजिस एंड बिलीविंग इन डिफरेंट रिलीजियस। इंडिया हिकिड़ो कॉन्टिनेंट आहे, खंड आहे, मुस्लमाननि जे टोलनि जो जेके तालुक़ु रखनि था मुख़्तलिफ़ रस्मुनि सां, मुख़्तलिफ़ ॿोलियुनि सां, ऐं उहे अक़ीदो रखनि था मुख़्तलिफ़ मज़हबनि ते। द मुस्लिम्स डिमांड टू क्रिएट अ मुस्लिम इंडिया विच इन इंडिया इज़ इन नो वे विथआउट जस्टिस। मुस्लमान जो मुतालबो हुयो इंडिया जे अंदरि मुस्लिम इंडिया ठाहिण जो इंसाफ़ जे लाइ, ॿी कंहिं शइ खां अलावा। फॉर माई पार्ट आई वुड लाइक टू गो वन स्टेप फर्दर। पंहिंजे हिसे जे लाइ मां हिकु क़दम अॻिते वञणु चाहींदुमि। आई वुड लाइक टू सी द पंजाब नॉर्थ ईस्ट फ्रंटियर प्रोविंस सिंध एंड बलूचिस्तान यूनाइट अंडर अ सिंगल मुस्लिम स्टेट। मां चाहींदुमि ॾिसणु पंजाब उत्तर ओलह सरहदी सूबा सिंध ऐं बलूचिस्तान खे मुस्लिम रियासत जे अंदरि गॾु। However, this demand shocked both the Hindus and the British alike, and they both opposed to it. जेतोणीकि त इन मुतालबे वॾो झटको रसायो ॿिन्ही खे, हिंदुस खे ऐं ब्रिटिश खे बराबरि, ऐं उन्हनि ॿिन्ही मुखालफ़त कई उनजी। दिस डिमांड फॉर अ सेपरेट स्टेट फॉर मुस्लिम्स टुक सच फ्रिम रूट दैट एट इट्स मीटिंग इन लाहौर। हिन मुतालबे मुसलमाननि जी अलॻि रियासत वारे जी एतिरी त जड़ मज़बूत थी वई जो उनजी लाहौर में मीटिंग दौरान ऑन मार्च 23, 1940 ही मुस्लिम लीग पास्ड अ रेज़ोल्यूशन डिमांडिंग अ सेपरेट स्टेट फॉर द मुस्लिम्स ऑफ इंडिया। 23 मार्च 1940 में मुस्लिम लीग पास कयो हिकिड़ो करारदाद
मुसलमाननि जे लाइ इंडिया में अलॻि रियासत जो। दिस रिज़ोल्यूशन इज़ नोन एज़ द पाकिस्तान रिज़ोल्यूशन। इन करारदाद खे पाकिस्तान करारदाद नाले बि सुञातो वञे थो। पाकिस्तान रिज़ोल्यूशन नाले बि इन खे सुञातो वञे थो। From this point onwards, all efforts were directed toward this end, culminating in the creation of Pakistan on August 14, 1947. हिन नुक़्ते खां अॻिते जेके सभु कोशिशूं आहिनि उहे पाकिस्तान जे ठाहिण जे क़याम ताईं आख़िर ताईं रहियूं ऐं आख़िरी उहो क़याम छा हो 14 अगस्त 1947। बेस्ट विशेज़ फ़रहीन, नेक तमन्नाऊं फ़रहीन खां। हिन में वरी हीअ ईमेल थी मोकिले ताहिरा हुमा ॾांहुं ऐं फ़रहीन ॾांहुं लुबना ॾांहुं। सब्जेक्ट आहे अलामा इक़बाल। Moreover, he had clear ideas about what Muslims should do. उन खां अलावा हिन खे वटि वाज़िह ख़्याल हूंदा त मुस्लमाननि खे छा करणु घुरिजे। एस्पायरेशंस फॉर मुसलमान लाइ उम्मीदूं। लुबना एंड फ़रहीन, both of you have collected excellent information about अलामा इक़बाल। लुबना ऐं फ़रहीन तव्हां ॿिन्ही हिकिड़ी ज़बरदस्त मालूमात गॾु कई आहे अलामा इक़बाल बाबति। While we all know what the क़ाइद आज़म did, जॾहिं त असां सभिनी खे ख़बर आहे त क़ाइद आज़म छा कयो हो, we often do not exactly recall the role of अलामा इक़बाल in the creation. असां अक्सर अलामा इक़बाल जो किरदारु नाहियूं यादि कंदा। असांखे यादि न हूंदो अलामा इक़बाल जो किरदारु ठाहिण में, पाकिस्तान खे ठाहिण में। ठीकु आहे। अलामा इक़बाल डाइड इन 1930, 9 years before the creation of Pakistan. अलामा इक़बाल वफ़ात कई 1938 में पाकिस्तान जे ठहण खां 9 साल अॻु। But he played a major role in its creation by planting the seeds of a separate state for the Muslims of India in people's mind. पर हिन हिकिड़ो वॾो किरदारु अदा कयो उन खे ठाहिण में, इंडिया जे मुसलमाननि जे लाइ अलॻि रियासत जो उन्हनि जे ज़हन में ॿिज विझंदे। मतिलबु त उन जे ज़हन में इहे ॻाल्हियूं विझंदे त तव्हांखे अलॻि रियासत खपे, तव्हां अलॻि रियासत जा हक़दार आहियो, अहिड़े हिसाब सां सम्झो। उन हिकिड़ो वॾो किरदारु अदा कयो, हुन मुसलमान जे ज़हन में ॻाल्हि विधी तव्हांखे अलॻि रियासत जी ज़रूरत आहे। क़ाइद आज़म praised Iqbal's role in a message on his death. क़ाइद आज़म तारीफ़ कई इक़बाल जे किरदार जी उन जे मौत जे वक़्तु पैगाम दौरान। To me, he was a friend, guide and philosopher, and during the darkest moments through which the Muslims League had to go, he stood like a rock. मुंहिंजे लाइ ही हिकिड़ो बहितरीनु दोस्त हो, रहनुमा हो ऐं फ़िलासफ़र हो। ऐं ऊंदाही जे लम्हनि दौरान जॾहिं मुस्लिम लीग खे वञिणो हो, ही बीठो हिकु चट्टान जियां। Allama Iqbal had a great love for Islam. He always advised the Muslims to remain true to their faith and to practice it in letter and spirit. Allama Iqbal खे तमामु घणी मोहबत हूंदी हुई इस्लाम सां ऐं हीउ हमेशह नसीहत कंदो हो मुसलमाननि खे त उहे पंहिंजे अक़ीदे सां सचा रहनि ऐं उनजी मश्क कनि अखरनि में ऐं रूह में। In his Allahabad address, he said, I have learned one lesson from the history of Muslims. पंहिंजे अलाहाबाद वारे किताब में हुन चयो त मां मुसलमाननि जी तारीख़ मां हिकिड़ो सबक़ु सिखियो आहे। At difficult moments in their history, उन्हनि जी तारीख़ जे ॾुखे वक़्तनि में, it is Islam that has saved Muslims and not Muslims that have saved Islam. उन्हनि जे तारीख़ जे ॾुखे वक़्त में उहो इस्लाम ई हुयो जंहिं बचायो आहे मुसलमाननि खे, मुसलमाननि इस्लाम खे न बचायो आहे। If today you put your faith in Islam, you will become strong and united once again and saved yourself from complete destruction. ताहिरा, जेकॾहिं अॼु तव्हां अक़ीदो रखो था इस्लाम ते, you will become strong, तव्हां मज़बूत थी वेंदव ऐं मुतहिद थी वेंदव, गॾिजी वेंदव हिकु दफ़ो ॿीहर ऐं बचाए सघंदव पंहिंजे पाण खे मुकमल तबाहीअ खां। अॼु जो असांजो लेक्चर हिते पूरो थियो। उमेदु आहे त तव्हांखे हीउ वीडियो पसंदि आयो हूंदो। इंशाअल्लाह जल्दी मिलंदासीं अॻिले वीडियो में। तेसिताईं जे लाइ ख़ुदा हाफ़िज़।